सीताराम भरत लक्ष्मण शत्रुघ्न संग चारो भैया जगमग ज्योति विराजत शोभायती लहैया आज हनुमत नाद बजावत में मन ठुमकाता कीरट कट कर धनुष विराजत शोभायती भारी तुलसीदास दर्शन करी पान पन बलिहारी परमेश्वर के चरण बिंद भी ध्यान लगाइए। सब कुछ से अलग होके ये परमपिता पर सर्व निछावर करेला। सर्व निछावर के मतलब होला अपन मन, अपन आत्मा, अपन चित्त हृदय से समर्पित जे कह देला ओकरे परमपिता परमेश्वर हो जाए। का गलती है का सही है हमने के समझ के बहरी के बात बा। हां नीलाम निमन बाबू पाप पुण्य यही के जाल से बुनल बा ई सृष्टि यही में डाल दिहल बा जीव के भरमर करत रह गलती सही के पहचान करत रह जीवन भर होई ना। जब सर्वस्व प्रभु पर निछावर कर देबा हे प्रभु का निमन हो का बाउर हो सब रौदे जानत नहीं हम अतने जानत नहीं जे रौदे सहारे सब कार्य ठनले बानी और कृपा होई त हमर कार्य सिद्ध हो जाई। ओकर कार्य क्षण में सिद्ध हो जाला। भइल कीर्तन एह हस्त जामो के आरती अजवारती हो तरा जरा हो तरा जरा डबल में बोली सब है सोनमा के थरिया में कपूर के बाती गैया के घिउआ जरा के सारी राती जरा के सारी राती गैया के घिउआ जरा के सारी राती सोनमा के थरिया में कपूर के बाती
अजवारती इस तरह रही सेटिंग में दिन भर हर चले एक एक कट्ठा में रह जा। माँ गंगा साउंड सर्विस शिवाल मठिया प्रोप्राइटर ब्रजेश यादव जी की तरफ से पुरस्कार भाई ब्रजेश भाई की बार बार शुभकामना। विश्वकर्मा भगवान के हमेशा साउंड में कृपा दृष्टि बना रहे, जाने से बुलंदी बना रहे। आरती अजवारती होतरा जरा सृष्टि के दस्तूर है। जब कौन रौरा अच्छा कार्य ना धब ओकरा में नाना प्रकार के विघ्न बाधा आवे ना दिखाई देला। लगे ना दिखाई देला डरवावेला उजी धैर्य धारण करे के बा। देख के जे डराइल ना धैर्य धारण जे कइल ओकरे में बुझ ले बजे गणेश जी के महिमा हो गइल बा। बहरी बहरी कतनो आन्ही बही लेकिन ए जाके भक्ति के दीप जौन जलत है जलते रहे। हमू कामना करता नहीं जे स्थान के दीप जहिया से जलत आज ले जलता हमेशा माई के महिमा ए आस पड़ोस पर बन रहो जौना से ई स्थान बाबा गैया के गोबर आगना लिपवनी अपना नमुनियों से चौरवनी गैया के गोबर से आगना लिपवनी अपना नमुनियों से चौरवनी। हे प्रभु अब दर्शन दिखा दी जौने से जीवन सफल हो जा। हरदम दर्शन चाहिए हरदम दर्शन चाहिए ओह प्रभु राम के। आरती आरती होतरा जरा चले के बाद सोनवा के थरिया में आरती सजवनी ध्यान लगवनी सोनवा के थरिया में आरती सजवनी सोनवा के थरिया में आरती सजवनी ध्यान लगवनी।